हाँ गा सैलून वाला, मोला मुंडा होना हे गा। 51 रुपये लागही। मैं 52 दहूँ। गजब बेइज्जती है। 52 दहा? हाँ। त सुना ना, मैं गरम पानी लेके आत हँव कदवा, अउ तू जल्दी सट वाल हेरा कदवा, मैं लेके आत हँव। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। देखा, पानी छुके हो। ठीक तो हे कुनकुन हा। अच्छा, अच्छा डालिए ना। हाँ, सदा। तेल नानन हो। पत्ती सत्ती नहीं लागे हो, तू कभू बाजार गया का? ना। तू कभू बाजार गया? नहीं गया। हाँ, तो ओकरे में नहीं जाना तू। चला देती आवा साहब। उठाओ। हाँ, मुंडा हो। चिकन हो जाही। देखा हो, चिकना होइस हो। मार कुकरी का छिलिया दे हो। ई काम ला मैं बाजार में करत रहे हो, तो हम प्रमोशन होई थे, सैलून ला खोले हो। बहुत पैसा ल बाजार में दहा। लेवा रे मनत रही का, आए हो, इसने आते हाव ना, हाँ।